के सिया राम मैं सब जग जानी और करहु प्रणाम जोरि जुग पानी। ये भाव के साथ सबला पैलागी भेंट करत, कोन दाई हो? तो बोले, ये दे छह झन। ये छह झन मन बइठे हे। अरे छह झन मन कइसे हे? तो बोले, सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, अउ एक काठा धान त 12 काठा बोदरा, अइसने लइका मन बइठे हे। जेन में सबले पहिली आप ला सादर पैलागी भेंट करत, तो बोले, कोन? ये पार, ठीक हमर ढेवनी छेव बइठे। फैशन के नाम में टूरी मन ला घलो पाछू छोड़इया हमर ढोलक वाले भाई। फैशन के नाम में टूरी मन ला पाछू छोड़इया, अपन आँखी में एक एक दिन में चार चार घाव काजर कंजरइया, टूरी मन बरोबर कान में बाली पहिरइया हमर ढोलक वाले भाई और तबला वाले भाई, आप सब ला सादर पैलागी भेंट करत हे। ओखर बाद ठीक हमर जेवनी छेम बइठे पेट वाले भाई। येला सपना लगिस, शौक लगिस के मेहा पेट बाजा बजइया बनहूं कहिके, त पढ़ई लिखई ल छोड़ के दू ठन बेसरम के लउठी ल टोरइया, वो बेसरम के लउठी में सूपा और टीपा ल बजा बजा के आज ऑक्टोपैड तक के बजइया हमर पैड वाले भाई भी आप सब ला सादर पैलागी भेंट करत। ओखर बाद ठीक ओकर बाजू में बइठे हमर मानस मंडली के सबसे छोटे कलाकार, दिखे में भले छोटे हे, देखन में छोटे लगे पर घाव करे गंभीर, छोटा पैकेट बड़ा धमाका। हमर आर्गन वाले भाई पिछले साल नौवीं कक्षा में पढ़त रहिस हे, येला शौक लगिस कि मैं आर्गन बाजा बजइया बनहूं कहिके, त पढ़ई लिखई ल छोड़ के रोजगार गारंटी में जवइया, 12 इंच के गड्ढा 6-6 इंच में कोड़इया, गर्मी के दिन में एक एक हफ्ता में अउ बरसात के दिन में एक एक महीना में नहवइया मोर आर्गन वाले भाई भी आप सब ला सादर पैलागी भेंट करत। ओखर बाद ये दे, ओखर बाद ठीक ओकर बाजू में बइठे, जइसे फूल के चारों डहर का मंडराथे, त बोले भौंरा, तइसने अपन भोंगर्रा आवाज ले भगवान के भजन ल सुनइया। कोन? मेला पिक्चर के गुज्जर, ये दे। कोन? तो बोले, फूल के डहर जइसे भौंरा मंडराथे, वइसने अपन भोंगर्रा आवाज ले भगवान के भजन ल सुनइया। अउ एखर बारे विशेष बात आप सब ल बता दे कि ये रामायण कतका प्रेमी हे, ये रामायण कतका प्रेमी हे कि रामायण में जुड़े अपने आप हे, भले दिखत कुंवारा फेर दू लइका के बाप हे। हमर गायक भाई भी आप सब ला सादर पैलागी भेंट। अउ आखिरी में कोन? तो बोले ये दे, कोन? तो बोले ठंडा के दिन में गांव गांव जवइया, भले घर के मनखे नइ उठे रहे, फेर ओकर मुनगा पेड़ में चढ़ के बोंगोर बोंगोर नरियइया। कोन? तो बोले हलबोलवा। तो बोले गांव गांव में जाके अपन लइका बुद्धि के अनुसार मैं राम कथा परसइया, मैं एकलव्य बिसाहू अउ हम सब के डहान ले रचित एक छोटे से मानस परिवार, महतारी के मया मानस परिवार, ग्राम आरी कुनारी, पोस्ट डोंगरगांव, जिला संस्कार धानी राजनांदगांव के अबोध बालक मन के डहान ले सादर पैलागी स्वीकार करव, सादर पैलागी स्वीकार करव, सादर पैलागी स्वीकार करव। आवव भइया हो, दीदी हो, आप सबके पौरी में सादर पैलागी भेंट करत हम रामचरित मानस की यात्रा करे के प्रयास करथन। वो भगवान के कथा ला आप सबके बीच में हम पल्लवन करे के प्रयास करबो, जेन ले बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी संत मन नइ कहि सकिस गा, त हमर असन छोटे छोटे लइका मन काला कबो। हरि अनंत हरि कथा अनंता, अउ कहा ही सुनही बहु विधि सब संता। उही ला आप सबके बीच में हम पल्लवित करे के प्रयास करत हन। रामायण कतका झन चालू होही कि कसकटा गे हो का दाई? लगत हे इसने देख के कतका झन चालू होही कि कसकटात हे तइसे लगत हे। चलो आप सबके असकट ला दूर करथन, कहूँ डाहन घूमे ल जाहू का उमेश भइया, कहूँ डाहन घूमे ल जाना, इहिंचे बइठे बइठे। भले तन ल इहिंचे बइठारना हे अउ मन ल घुमाए लेगना हे कहाँ। चलो हम सब के मिल के कहाँ घूमे ल चलथन, तो बोले कैलाश पर्वत में घूमे ल जाथन। वो कैलाश पर्वत जेला देवादिदेव महादेव के निवास स्थान कहे जाथे, अउ अलग-अलग धर्म म वो कैलाश पर्वत ला अलग-अलग नाम से जाने जाथे। हमर हिंदू सनातन संस्कृति में वोला पावन पतित कैलाश पर्वत के नाम से जाने जाथे। बौद्ध धर्म म वोला मेरु पर्वत के नाम से जाने जाथे अउ जैन धर्म म वोला अष्टापद के नाम से जाने जाथे। वो कैलाश पर्वत के हम सब यात्रा करते हैं। अगर हम कैलाश पर्वत के वर्तमान स्थिति के बात करन तो कैलाश पर्वत जेन हे चीन देश के तिब्बत प्रांत में नगारी नाम के एक स्थान में आजकल कैलाश पर्वत पाए जाथे, जहां चार ठन नदिया के उद्गम स्थल घलो माने गे। हाँ? सिंधु, सतलज, ब्रह्मपुत्र अउ करनाली, चार ठन नदिया के उद्गम स्थल उही कैलाश पर्वत ल माने जाथे। अउ वो कैलाश पर्वत 6714 मीटर के ऊंचाई लिए कैलाश पर्वत हमर देश के आन बान अउ शान। वही कैलाश पर्वत के हम सब यात्रा। वो कैलाश पर्वत म देवाधिदेव महादेव और माता सती जेन हे बइठे रहय। अब भगवान शंकर जेन हे अपने धुन में रहय। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। भगवान शंकर जेन हे राम नाम ला जपत जपत कैलाश पर्वत में बइठे। अच्छा, एक ठन बात ला विचार करो अब। मान ले घर में ठाकुर अउ ठकुराइन दूनों झन भर बइठे, अब दूनों झन भर हे घर में। अब एक झने दिन भर पूजा पाठ करत हे, दिन भर भगवान के नाम ला सुमरन करत हे ठाकुर ह, त ठकुराइन का हो जाही? असकटा जाही। ठीक ओसने प्रकार ले सती मैया जेन हे खाली पीली बइठे बइठे असकटात रहय। त सती मैया किहिस, असकटाए से अच्छा हे, मैं दुनिया ल इहिचे बइठे बइठे भ्रमण करके आथों कहिके। त सती मैया अपन नजर ला कते डहर पिरोइस तो बोले, पृथ्वी लोक के डहर सती मैया अपन नजर ला पिरोइस। अब सती मैया जइसे पृथ्वी लोक ला देखिस ना, सती मैया ला अलग-अलग प्रकार के छवि दिखाई दे लगे। कइसे तो बोले, कई झन मन गहना, गुठिया, नवा नवा लुगरा, छांटी, लिपस्टिक, पाउडर लगा के नवा नवा जिकर मन के बिहाव हो रहय, ते मन घूमे ल जात रहय। अब सती मैया घलो नारी परानी हे गा, दूसर मन ला जब घूमे ल जात देखिस ना, त सती मैया के मन में घलो ये बात निकल के आगे कि हमू मन कहूँ डहर घूमे ल जातेन ते। सती मैया जेन हे, काखर तीर में गिस त बोले, भगवान भोलेनाथ के तीर में। कथे, भोलेनाथ, मोर मन में एक ठन विचार आत हे, अगर आपके आज्ञा होही तो मैं विचार के पल्लवन करतेंव, कथे। त भगवान शंकर कथे, कइसे बात करथस सती? तैं मोर अर्धांगिनी अस, तैं मोर पटरानी अस, अउ मोर से कहीं बात करे बर तोला पूछे लागही वो, का बात ले बता, कथे। त सती मैया कथे, भगवान, आज मैं पृथ्वी लोक डहर ला झांकत रहेंव, सब मन ह जिकर नवा नवा बिहाव होय ते मन ह कोनो डोंगरगढ़ जात हे, कोनो पताल भैरवी जात हे, कोनो बिलई माता जात हे, त कोनो गंगरेल बांध, कोनो सूखा नाला, अउ आनी बानी जगह म घूमे ल जात भोलेनाथ। जेकर कर सीमित संसाधन हे, ते मन घूमे ल जात हे, अउ हमर कर तो अपार संपदा हे, तेन मन इहिचे बइठे हन भोलेनाथ। त सती मैया बढ़िया प्रेम के साथ भगवान शंकर ल कथे का, थोकिन मोरो बनौती ल बना देते जी, थोकिन कहूँ ती ल घुमा के ला देते जी। सती मैया कहत रहय, भगवान, इहाँ बइठे बइठे हम असकटा गे हन, चल न कहाँ चल घूम के आबो। त शंकर भगवान सती मैया ल अपन तीर में बइठारिस। कथे, सती चल मोर तीर में बइठ, कथे। बइठारिस अउ कथे, सती, तैं जानत हस ए दुनिया में सुखी कोन हे? त बोले, नइ जानों भोलेनाथ, आपे मन बताओ। त भगवान शंकर कथे, ए दुनिया में सुखी तीन प्रकार के इंसान हे। सबले पहिली सुखी इंसान कोन? त बोले, जेखर अंदर संतोष रूपी धन हे, तेन सबले सुखी। इंसान जब ले जनम धर के आय रथे भइया, जब माँ के गर्भ में रथे ना, जब पिता के भ्रूण जेन हे माँ के गर्भ में स्थापित होथे अउ लइका के अंदर जब जीव डराथे, तब ले लइका के जिज्ञासा, तब ले लइका के इच्छा प्रारंभ हो जाथे। जब लइका माँ के गर्भ में उल्टा लटके रथे ना, ततिक जन भगवान ले प्रार्थना करत रथे, कथे, भगवान, मैं अंधियारी कुरिया बरोबर जगह में उल्टा लटके हों, मोर हाथ गोड़ ला फैला नइ सकत हों, मोर हाथ गोड़ चंगुर गे भगवान, तोर कृपा होतिस ते मोला दुनिया में जनम धरा के भेजतेस, कथे। भगवान ब्रह्मा लइका के बिनती ला सुन के कथे, ठीक हे रे बाबू, तोला दुनिया में भेज दूहूं, लेकिन दुनिया में जाके तैं का करबे? त लइका कथे, भगवान, दुनिया में जाके मैं तोर नाम ला सुमरहूं, तोर भजन करहूं, तोर आराधना करहूं, कथे। भगवान लइका के याचना सुन के कथे, एवमस्तु बेटा, कहिके लइका के जनम ए दुनिया में करा देथे। जइसे लइका जनम धर के आथे ना, भगवान ब्रह्मा लइका के तीर में आथे, कथे, लइका, बेटा तैं इहाँ बने हस नहीं रे, माँ के गर्भ में उल्टा लटके रहे त तोला पीरा होत रहिसे, इहाँ बने लगत नहीं, कथे। लइका कथे, हाव ब्रह्मदेव, I am एकदम कंफर्टेबल, मोला एकदम बढ़िया लगत हे। अच्छा, ठीक। त तैं दुनिया में आय के बाद मोर नाम ल सुमरहूं कहे रहे, मोर नाम ल जपहूं कहे रहे, लेकिन इहाँ आय के बाद त मोला भुला गे तइसे लगथे जी, कथे। तब इंसान उही कर सबले पहिली अपन जीवन के पहला झूठ बोलथे, कथे। जब भगवान कथे ना, मोर नाम ल सुमरहू करे से इहाँ आके भुला गेस कहिके, त लइका रोवत रोवत कथे का, मैं कहाँ के हंव, कहाँ के हंव, कहाँ के हंव कहिके लइका जेन हे अपन जीवन के पहला झूठ बोलथे। लइका जब धीरे धीरे घर में बड़े होत जथे, घर में जब चार झन लइका रथे ना, तब वो लइका ल लगथे कि मोला बाकी तीन झन लइका मन ले एक टुकड़ा उपराहा रोटी मिल जतिस कहिके इच्छा जागृत होथे। जब लइका जेन हे आंगनबाड़ी में जाथे, त आंगनबाड़ी में कइसे अच्छा अच्छा संगवारी बनाओं के इच्छा जागृत होथे। जब स्कूल में जाथे, त स्कूल के क्लास कैप्टन कइसे बनों के इच्छा जागृत होथे। जब 10वीं 12वीं में जाथे, त 10वीं के बोर्ड परीक्षा में कइसे अंक प्राप्त करों के इच्छा जागृत होथे। जब वो कॉलेज लेवल में जाथे, त कॉलेज में जाके कइसे अपन सबो संगी साथी मन ले अलग-अलग दिखों कहिके नवा-नवा जींस, टोपी, ट्राउजर, पैंट लेथे। अर्थात इंसान के जिज्ञासा, इंसान के इच्छा कभू जिंदगी में खतम नइ हो। कबीरदास जी महाराज घलो ये बात ल किहिस का, माया मरी न मन मरा, मर मर गया शरीर, और आशा तृष्णा ना मरे, कहे गए दास कबीर। कॉलेज में जाथे त नवा नवा कपड़ा लेथे, चश्मा लेथे, ट्राउजर लेथे, पैंट लेथे, सब ले अलग दिखूं कहिके। अब पढ़ लिख के तैयार हो गे, ओकर बाद अच्छा नौकरी कइसे मिलही के जिज्ञासा। अच्छा नौकरी मिल गे, अच्छा नौकरी मिल गे त बने वाले छोकरी कइसे मिलही के चिंता। बने वाले छोकरी मिल गे त बर बिहाव कइसे होही के चिंता। बर बिहाव हो गे त लोग लइका चिंता, लोग लइका आ गे त लोग लइका ल पढ़ाए के, लिखाए के, बड़े करे चिंता। लोग लइका बड़े हो गे, तोला नौकरी लगाए के चिंता, लइका ल नौकरी लगा डरेस, ओकर बर बिहाव के चिंता। लइका बर बने वाले बहू मिल गे त बने, नी दू बेरा के खाना के चिंता। अर्थात इंसान के मरत ले जेन हे, जिज्ञासा कभू खतम नइ होय। तब कबीरदास जी महाराज अपन लेखनी में किहिस का, पानी केरा बुदबुदा अस मानस की जात, और देखत ही छुप जात है जब आए सार प्रभात। जेन इंसान के अंदर संतोष रूपी धन हे, तेन सबले सुखी आदमी किहिस। अउ दूसरा सुखी आदमी कोन तो बोले, जेकर सकारात्मक विचार होथे तेन। अगर इंसान खुश रहना चाहत हे ना, तो दूसरा चीज अपन जीवन में परिवर्तन करे लगही। का के तो बोले, अपन नजरिया के। काबर इंसान के नजर के ऑपरेशन हो सकथे, लेकिन नजरिया कभू ऑपरेशन नइ हो सकय।